बाबल। हा। दी बेटा। हा। दी लाडली बेटी। हा। तमार नसीबेम हेतो। हेतो। जेतोणी तमने तन चोरो कोनी। कोनी, कोनी। तमार बालबच्चा वाया नावगे। हा, बरं। जेतोणी बाप। हा, बरं। याडी। हा। समेळी आकाशेन रच। वा। पण चीत। हा, पिलाप रच। पिलाप रच। वा। असो चीत करेवाळो बाप। शाबास। आज लाडली बेटीर फोन आहे, हा। जमाईर फोन आहे, वा। बेटबेटार फोन आहे। वा। आज हमने फोन करेवाळो। हा, बाप छेनी। आज बाप छेनी। वा। वनवासनी हेली ग रे बा। आधार तुटगो बाबाजीना। ए, फोटो देखो तारो रे। आज काका छ, छ। मोर बापू छ, सरे। संपूर्ण मामा नाना मासा छ। पण बाप छे। आज हमारो नायकी करेवाळो। बाप छे। आज हमार नायकी करेवाळो। हा। हमने कोळे माईती कोळ खरायवाळो। हा, बाप छे। कारण दी बेटा, हा, हा। दी बोडी, हा। आवडा नात्या पोत्यारो कुटुंब। शाबास। आज बेटीन बाप दकारो कोनी। कोनी, कोनी। कारण पेटेर माई होळी बळरी छ। हा। कारण सेवा भाया, ऐ बेटी, हा। जे बापलेर फुटू खुर्ची पर दकारो छ। वा, वा। जे बापलेर फुटू खुर्ची पर दकावच। हा, हा। होळी बळच मारे देवा। हे धोको देतो बाबल हामलेना। हा, हा, ठालो, ठालो लागे लागो रे। जे दाड हाई घटना घडी, घडी, घडी। वोन दाड आज गुरुवार छेनी? हा। आज एक दाड गुरुवारी। हा। जर बेटीन कियो कच, हा। मन मार छोरी केरी। काई? बापेरो फोन आयो। आयो। जन केरो क बेटा, हा। गारवा तो घणो छ। छ। तार छिजारीन तोन ओढे सारू। हा। तू एक दन आजो। आजो। तू गुरुवार देखन आजो। हा। अन तोन रगे छिजारीन सुटर तमेन ओढेन दराव। वाह। वाह। असो केवाळो। बाप जी। आज हत्तीरे मस्तके सिरको बाप। हा, चलेगो। आवडा बेटी बेटा पर प्रेम करेवाळो। हा, बाप चलेगो। आज जगेर माई तोन सुटर दराव छु करेन केवाळो। हा, बाप। तोन ओढेन दराव छु केवाळो। बाप छे। तोन काई कमी छ सेम करू छु करेन केवाळो। बाप छे। हाऊ बाबला छे घरे माय। सेवालाल धोको दिनो माना। ए, गोमनी अवसरा गोरे। आपण काई बी दिने, हा। आज बाबल छ काई? छे, छे। याडियो, म तमने पगु पडन केरो छु, मारी याडी सिरकी, भेने सिरकी छो। हा। तम आब, हा। ई मनक्या एकडाच छ। वाह। कसोई रो, कडू रो, भांडो, लडो, मीठो बोलो, महाराज हो, महाराजणी हो, हा। सरपंचणी हो, कोई हो। वाह। एकडा। हा। एकडा मनक्या, हा। एकडा छ रे। छ, छ। पुन्हा छेनी। वाह। कारण शास्त्री साहेबराव महाराज येळो येळी कच। काय? मीठो मुंडेती बोलो, पत्रेर शेड रेतो, घर नाही च्या, बंगला नाही च्या, सोनो नाही च्या, चांदी नाही च्या। हा, पण मुंडेती मीठो बोलो। हा, फक्त मुंडेती मीठो बोलो। वाह। खापरे घडिया छ। वाह। करा फुट जाय की तू। आय नी। आय नी। वाह। पाणीरो बुडबुडा छी चलो जाळो। वाह, वाह। आज हमारो मामा। अरे। आवडा बंगला बांधो। हा। ये बंगला। चले। जन बंगला साम जिते टोकांती डुंगरे सिरको बंगला बांधो। हा। वो बंगलार माई एक रात भरो सुद्धा। हा, हा। पाकती टेको कोनी का वो पग मेलो कोनी। वाह। देखरेचा मुंडा। हा। हम मटी करेन जावाचा। हा। जर निस्तु कसा काई खरोच म्हणे क्या। वाह, वाह। काई खरोच। हा। गत्तणी। घराताई हाते पाणी लेवस्तर। हा। बस हमारो छ जकोणच। हा बा। वो धंदो छ। हा। कारण जन्मेन आवाळ मनक्या एकला मिठो बोलो। हा। एकमेकांन प्रेम करो, सेती मोटो प्रेम छ। हा। आणि एकमेकांन प्रेम जोडतानी, कारण ये दोई बेटान म एक संदेश देरो छु। काय? एक शिकवाडी दच जो शिकवाडी देरो छु। हा। एक याडी छ। हा। अब याडीन बापेन कराई, कारण हमने भी हा। याडी बाप छ, याडी बाप वाचा, याडी बाप शिवाय कोई छे। छे। वा। पण जन एक याडी रेगी छ। वा, वा। आणि जो आपलो बाबन, हा, जो सारी लोकूम नाम कमागो। कमागो। धन कमी कमायो। हा। कमी बी कोनी कमायो के तो नी। हा। धन बी अपाट कमायो। नाम बी पण सेती मोटो नाम कमायो। वा। आज कती जाओ, कुणसेई तांडेम जाओ, ये जिल्हाम। हा। आज जाते गामेरो नायक के की प्रसिद्ध येतो। वा। बस ओर लार ओर छिजा, वो एक याडी रेगी छ। वा। आणि ये याडीन असो संभाळेन छे। वा। दोई बेटीन बापे पेक्षा जास्त प्रेम द्यायचं। काही डराव मत। वा। काही डराव मत। फक्त मुंडेती मिठो बोला। फक्त मुंडेती 8 दाड़े, 4 दाड़े फोन करते रहो। वो भेनेऊन तम बापेरे उपरेर तमा सवाल दो, वो मत तमने सेवा भाया मळ, सेवा भाया। मळे। करता याडी भेनेना तम जना जना संभाळ्यो, जन बापलेर नाही तमारो दुनियाम नाम रे आलो, दुनियाम नाम। आज बापू डगर, आज बापू। अब होटो आहे नी, अब होटो। कारण आपण विचारेती राय, विचारेती। भाई भेनेरो भावा दिटो। काही नाही, या काही लागे नाही। हा। आप देखा पण काही लागे नाही। काही लागे। सेवालाल महाराजन, सामका याडी जेतालाल महाराजन काही लागे नाही। भिने रंगेर छोरी तुकाराम पवारे। वा। जर सेवालाल महाराजेर घरे बोडी होती। सेवालाल महाराज। ओ बाबा रे। आज तो हम कलर देख रहे साहब। अरे, कसं वाजलं बरोबर करा साहेब। हा। Sir, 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 काय लागते? आवाज गोड दिली। हा। हॅलो। इको कमी कर। काय येत असेल तर करणं तसं बघू। Hello, hello. बस, बस। कारण, हा, आपण आज, हा, सेवालाल महाराज, सामका याडी जेतालाल महाराज विश्वासे पर चाला। हा, हा। हमार तांडे तांडे माल प्रत्येक जागे। पाटील साहेब येऊ या। हा। पाटील साहेब, हा, येऊ। आज हम निस्तू याडी देवकडेचा। हा। हमार तांडेमला हम मुकाबलो लगाडे लाग। हा। हमार तांडेमला ताणी न कतरी कतरा लढत लढाई लगाडे लाग। शाबास। हमार समाजेम भजनेन ताकद री कोनी। कोनी, कोनी। हमार समाजेम कधी आछे महाराजेन किंमत री कोनी। कोनी, कोनी। हम निस्तू मुकाबलेम एकेमेकेन काही बोले, खूप फटके, खूप गाळी दिने, ही देख रे छा। हा। हमार भजनेम आवडी ताकद। वा, सर। सेवा भायारे भजनेम आवडी ताकद येते। वा। सेवा भायार भजनेम ताकद, तलवारे सरी बोल येते। वा, वा। आणि एक एक शब्देन, हा, हा, अनमोल शब्द, एखादी ढेल मोर, हा, हा, झुरत वो भजनेम झुरते ते। वा। आज हमारे मा खेळ वेगळो हेगो। वा। कारण मा भजनेर माई। हा। म तमने योळो योळी करू छु। हा। याडी बापेर उपकार फिटेनी, याडी बापेर उपकार। याडी कनेरो दूध पेरो दे, पेरो उपकार केती फेर सारा। याडी कनेरो पाना पेरो दे, पेरो उपकार केती फेर सारा। याडी कनेरो पाना याडी कनेरो, भेसीरो कोनी, गावडीरो कोनी, छेळीरो कोनी। हा। याडी कनेरो दूध परावच। वो उपकार कधी फेडायचा? जना तम देखो, हा, आपण जर याडी पेटे माहिती ही काय? हा। जन मात्र मृएर फुंगणार नाही। हा। हा, पाट्या बसारतोय नी, भाटा बसारतोय नी। हा। काटोटी बसारतोय नी। हा, बेटी जवळ हमारी याडी नारळेर नाही माता दिदी, नारळेर नाही। असो नाक तो आस कीदी। हा। मार बाबलेर बंगला मुंडागत डागलो आचो छाय। हा। हा, छोरीर नाक आस, छोरार नाक आस कीदी। वा, वा। कारण हमार शास्त्री साहेबराव महाराज कच, याडी कनेरो दूध परावच। वो उपकार कधी फेडायचं? अरे, 99 काही करेचो। हा, वा। 99 कोनी? हा, हा। 100% मार्क। याडीरो न बापेरो छ आपणे प। वा, वा। अमर मनेती कोनी केरो, शास्त्री साहेबराव महाराज क्यो। काई को? 90% कोनी। हा। 99 कोनी, 100% याडी बापेरो उपकार छ। वा, वा। अन बेटान बोडी, हा, हा। 10% करे सारू हमने को काई को रोज। वा, वा। याडी बापेर सेवा करे सारू 10% मा हम घाबरेचा। शाबास। अरे, काई काई देखो। हा, हा। आज बापू तीन दाडेर माई पाणी माईती माथी वचकळगो, वचकळगो। चलेगो, चलेगो। ध्यानेम छ? हा। अन तम हम तरी पाटील साहेब पूजावाचा। वा, वा। तम हम मालम छ काई? हा। आप का रुजमो कोनी, सोयाबीन जमी कोनी, ते क्या कचा आंगेर साल। हा, भाई। म तो सेवा भायार टजेप केरो छु। वा, वा। शास्त्री महाराज केलागो एकी बाटीर चार टकडी करन ठामेम मेलच। हा, वा। अन ऊ नगाळेती वटान मुंडेम घालेर बी हातेम छेनी। शाबास। मुंडे हा, हा। जर उरे दो हो। वा, वा। पण तुझा टेजे परती वटान बाजून डगर जाई करन आपणे हातेम छे। आता कोण कोण आये जो होटो जाय काई? वा, वा। केर हातेम छ जायरो। हा, हा। बंगला बांधना के उचेर मजला काढ्या करन हम छाती ते पडेचा। वा, वा। हमारो भरोसा छे। छे, छे। हम करा डगर जावाचा। हा, हा। अतरा मनक्या माईती मालम र काई आज नायक मामा जाळो हेतो? कोनी, कोनी। अनु अनु ह्याळो हेतो मालम र काई? कोनी। कारण, हा। याडी करेरो तुझा। तम देखो ये तांडे, वो तांडे कुणसे बी। याडी हो कामेन जावचो, खरपेन जावचो, काके माई छोरा दुसरी कंद चो, ल बाई, ल जराक मार हात गळगो। हला। हा, लकच नी? हा बा। आप ध्यान करो। हा। 9 महिना 9 दन याडी हमार पेटेम घाली, पेट दुखो कोनी। जन बोजा यो कोनी। बोजा यो कोनी। हा बा। हमार याडी मरणेरो काम कीधी। वा। 9 महिना 9 दन। हा बा। असो याडी समाळी। शाबास। हमार गुरुबंधू पोलीस पाटील श्रीराम महाराज लोणावळा या हमारे प्रेमी सामती आपे 51 रुपया सप्रेम भेट। वा। याडियो, हो। बाप आंगळी पाठ चलावा। गुरु लारा उदे करावा। याडी कनेरो पाना। याडी कनेरो तुझा। बाबूराव राठोड, ये मामारो नायकेरो मोटो साळो। ओर सामती आपेन 51 रुपया सप्रेम भेट दिनो ख्याती जगद्गुरु सेवाभाया सामकारी जेतालाल महाराज रखाडी सुकेती। वा, वा। बाबा, हाव। ध्यान दिने? हाव। बाप आंगळी पकडन आंगळेम चलावच। हा, चला शिका। खांदे पेताई तांडे फेरच। वा। हाय रे दो। हाव। मोटरसायकल 30-35 वर्षेती वर हे। हाव। 50 वर्षेती वरच वाहन छ। हाव। वर वाहन छेनी। छे, छे। राते 10 वाजता, 8 वाजता। हा। पेटा रे, पेटा रे, पेटी रे, पेटेम जर दुकेन लोक तो। खांदे को ठाले। पाणीमा। हाव। आते ती जाते का मे, वजाळो कोनी येतो याचा। कोनी, कोनी। मारपेक्षा जास्त तमेन मालम। हाव। वजाळो छेनी। हा, हा। वो टाइमेन इचू, कडा, किचड, काही दिटे काही। कोनी, कोनी। हा, हा। वो टाइमेन असो बाप। मळो। ये बाप सेवा करेवाळ। हा। याडी भुकी रेताई बेटबेटान खरायवाळ। शाबास। खरपेन जाव याडी जना। गोरी बारी झाडे भले जाना। नाना मासा सेन के। के। आख्या भावकी माई लोकुन केतानी। हा। जे बापलेरो उपकार छ। छ, छ। वो उपकार फेडे सारू। वा, वा। आज असो भव्य मंडप लगाड। लगाड। आज बापेरो उपकार फेडे सारू बेटा। हा, हा। दोई बेटा। वा। शेरी चारे ती असो कार्यक्रम बापेरो पार पाडरे पार। पाडे। उपकार फिटच उपकार। फिटे। उपकार फिटच, फेड्याळो लागत, फेड्याळो। लागे। हे केरे काम उपकार फेडो, उपकार फेडो, फिटेनी, फिटेनी। हा, फिटे। उपकार फिटेच। शास्त्री साहेबराव महाराज क्यो। काय को? अरे भाग्यवान तमार गेवराई, भाग्यवान तमार टाकळी तांडो, वा। भाग्यवान तमार जाते गाम तांडो। शाबास। अरे, हो। सेवालाल महाराज श्री कासे संत, हा, हा। हा सेलू तांडेर माई, वा। आणि टाकळी तांडेर माई बाल ब्रह्मचारी, वा, वा। हम गंगा हेन जारीच। वा। कारण साहेबराव शास्त्री महाराज श्री संत कच। काय? काय सांगू येड्याला अशी महिमा। वा। वलांडून चाललास केले चंद्रभागा। हा। आंघोळ जाऊन करतो वड्याला। वा। हा। कनेन गंगा तमारे तीर्थच मामा। वा। मग मुंडे पुरता कोण केरो तीर्थच। हा, वा। आणि हमने ओम हांगोळी करेर कटाळो आरो, हांगोळी करेर कटाळो। कारण उपकार जर फेडे होतो, बेटा सदन लागत, बेटा सदन। याडी बापेरो उपकार फेड जावो दे, फेडवाळो बेटा सदन सावधान। पत्रेर शेडेम रो, तीन लकडान झोपडीम रो। वा, वा। म जना नाशिकेर कुंभमेळान, जना मुंबईन, जना पुणान जाऊं छू। हा, हा। मामा, म सेवा भायार स्टेजेप लबाड कोनी केरो, टक लगाडन सांभळू छू म। हा। भागवत सांभळू, गीता सांभळू, पोथी सांभळू। हा। एकी बी तमार भैया साहेबे सिरकेर ओर बापेर ओर याडीर नाम निकळो कोनी। कोनी। हमार साम प्रकाश दादा सोळुंकेर ओर बापेरो नाम छे। हा। जयदत्त अण्णा कतराक दाड़े केसर काकू खासदारे ती ओरोई नाम छे। वा। पण मन ध्यान देन सांभळो। काय? नाम केर निकळत पोथीमा। वा। नाम केर निकळत गीतामा। वा, वा। नाम जर निकळते हेनो, तो जे याडी बापेर सेवा कीदे, तीन लकडा झोपडीम रियेलो। वा। पेटेन बाटी कोनी खादे, हा। याडी बापेर सेवा कीदे। वा। अन गुणे ती आवडा आवडा ग्रंथ लखन। शाबास। लोक मरगे मरगे रे। हा। मरतानी अंबर हेगे। वा। वो मरे मराए अंबर हेगे। याडी बापेर पगेम पडे। वा, वा। कारण याडियो तम सेवालाल महाराजेर पोथी सांभळो छो, वा, वा। तम भागवत सांभळो छो, गीता सांभळो छो, जरा ध्यान दो। हा, वा। नाम केर छ? काय? काई वर कन सोनो हेतो? कोई। कवडा मोटो मनक्या हेतो? हा। ओर काई नाम छे काई? छे, छे। पाटील साहेब वशेर नाम छेनी। वा। नाम केर छ? केर। कारण मग हमार तरुण भाईन मारे, अब हे गेलो कोणते मुंडा बेटे दिनो काई छे। छे, छे। पण जवान छिजारे मत करो छू। काय? याडी बापेरो उपकार। आता फरक छ, पाटील साहेब। हा। आबेर बी छिजार लकडी लेरे छे। हा, बा। आबेर लकडी लेरे कोनी काई? आबेर लेरे। पण जकोनी खूप फरक छ। हा। आबेर लकडी लेरे छ, याडी बापेर पुटा धोये छ। वाह। म स्टेजेप केरो छू, आबेर लकडी छिजार लेरे। हा, बा। पण याडी बापेर पुटा ठोके सर। अंगाडी भाटाती मसळती ती तम सासूर पुटो। महाराजन। आबेर जे छिजार लेरे। महाराजन घडको साहेब। याडी बापेर। हा। पुटा येर सारू। हा। याडियो। हो। सेवा कर। अन भगवान ओर कनान बोलरो। हा। वरा 1 मिनिट, 1 मिनिट वरा। वो केला, मन टाइम छेनी। बापू मर गोरे। हा। म देव छू। हा। म निर्माण करेवाळो छू। शाबास। तरी मन येळ छेनी केला को मारी याडी बापेर सेवा हिये। हा। मारी याडी बाप आराम रिये। हा। जन तोन मळी टाइम। हा। काई भगवान है कोई। हा। अन आज तो हमार बाप होतो हात माय, बेटा वरा रे बेटा। बेटा नाही केलेच मामा। याडी हमारी विनंती करी, बेटा, 1 मिनिट तो वरा रे, तरी हमार बेटा सामळरो कोनी। हा। पोथी पुराणेन नाम लागे हेनो। हा। पोथी पुराणेन मरण लागून चांदा सूर्या बरोबर सेवा बाहेर नाही रे हेनो। काई? तो याडी बापेर सेवा करणू लागे, याडी बापेर सेवा करणू लागे। सेवा कराली तो पुंडलिक रामा। याडी बापेर जे सेवा किदे, हा। जनाबाई, मीराबाई, चौथ्या माळी। वा। जे सेवा किदे, हा। वो मरण चांदा बरोबर नाम मेलगे। वा। आपण जीवते छा। हा, वा। पण मरे मराया नाही छा। छा। वा। जीवते छा, पण मरे मराया छा। वा। लोक मरगे। हा। पण मरण अमर हेगे। वा। चांदा सूर्या बरोबर नाम मेलगे, काम आचे करो। वा। कोई बंगला ना, हा। कोई गाडी, कोई दिखा छेनी। शाबास। अच्छा। कारण कतरा वाजता यायचं? 12:30 नाती निकळे। 1 वाजता, 1 वाजता नाही जाऊ। हा, चलो। श्रीराम हमारे पाटील साहेब विनंती करू छू, वो आता दी भजन बोलू। चलो। पाटील साहेब, आओ। 1 वाजता निमंत्रण जावा, मग प्रत्येक बारी सेवे सोया। हे जन जन शास्त्री साहेबराव महाराज सोबत म रुचुनी, जन नेम, धर्म, शिस्त काही हेणो, आणि कोणसे जर का तो गीता पोथी पुराणे असे ती 12 वाजता कोणी, बोलो। हा, बोलो। चालो, बोलो।